अने कर्म रे ने कमाई रे मेल वे। अरे। कोई देखे भाई, हूँ धन भेळो कर दूं। हाँ। ओ वस रो काम नहीं है। हाँ, कोनी मारे। दो हगा भाई, एक भाई तो गांव में फरे न, कोई बात री कमी नहीं, हाथ ही हुक। अरे। नैनकी बाई रे थोड़ो घर में कसालो। खमा। जो गांव रा कोई जावे माळवे। अरे। अन ओई हंबियो टाबरों लेन माळवे। खमा। अने के रे, हमें माळवे जाऊं, 12 महीनों पासा आऊं। अरे। जेड़े मोटोड़े भाई हूँ तो मिलन जाऊं। अरे। भाइयों भाइयों रे प्रेम हो। खमा। ओ गयो मोटोड़े भाई रे घरे न भाई घरे हो कोई। अरे। आधो घंटो बैठो रियो, उन्हें है वा भाभी मारे जोड़े वे के। वा के आओ देवर जी थे आया, पण थोने जिमावत पण मारे सूलो ने परात ने हवली लेन उड़ गई आकाश में। अरे। ने बैठे बैठे अरे सो आई रे मारी माँ रे जोड़े मारी भाभी है। खमा। उठूं रवाने होयो, घरूं ढाणियूं निकलियो, 2 किलोमीटर निकलियो, हमें मोटोड़ो भाई मिलियो। अरे। भाई मिलतो ही उन्हें झरा झरा आंखों में आंहू पड़े। अरे। मोटोड़े भाई के रे गेला, यूं रोवे क्यों? खमा। रोवे क्यों? हूँ तो भाई थानू મળવા आयो तो, जाऊं टाबरों लेन माळवे। अरे। देखो पाछा मोड़ा आऊं, मैं भाई हूँ મળે न जाऊं। खमा। पण थे तो घरे होता कोनी, मारे भाभी कह्यो के थाने देवर जी जिमावत पण है सूलो ने परात ने हवली लेन उड़ गया कर। अरे। तो के गेला थू रोवे को ने है ले जको लेन उड़ गई वेला। अरे। तू बे अठे, बड़ले री छाया मूं हमार आऊं। मोटोड़ो भाई गयो गोडों बीच में माथो घात न मोळो पड़ बैठो। अरे। लुगाई कयो, आओ मारे पीर गया था नी मोळा कीकर? हाँ। आओ मारे पीर गया था नी मोळा कीकर? अरे। लुगाई कितनी लड़ती वे न थे पीर और पक्ष री बात कर दो तो 1 मिनट में ठाडी एम पोणे। अरे। उणे के थारे पीरियां री कहूं बात करूं, काले लायणो लागो तो हैंग पाछे उतर गयो। ओहो। खाली मिनख मिनख बसिया। अरे। अन आज आपे और कोई मदद करो, सहायता करो तो आपो रे वही जणो पाछो पहुंचा दे, वाणो राखे तो है कोनी। अरे। तो है कीकर कोनी, मो 16 किलो रो घी रो डब्बो भरियोड़ो पड़्यो। खमा। ओ मोटोड़े भाई कहे, काले घी घातनो कहे जणो के टीपरी हुई घी कोनी। अरे। आज 16 किलो रो डब्बो पड़ी, लाव डब्बो बारे। खमा। हमें बळद गाड़ी जोती ने माथे है तीन तो बाजरी री बोरियों भरी। अरे। अन तीन ही गहूं री। खमा। एक गहूं री बोरी थी, हुतली खोल परी, मो 50,000 री गड्डी घाती। नोट कड़किया। अरे। सोन सोने आपरे घरे धणी कोई मारे भाई खोली ने ले। खमा। हमें तीन तीन सब बोरी भरी धान री, माथे 16 किलो वालो घी रो डब्बो। अरे। अने भाई लेन गयो गाडो, बळद नीचे बैठो यो भाई ने नैनकी ने के ओ थारे गाडो, बळद गाडो ही थारे। अन ओ सब बोरी धान, कठी माळवे जावा री जरूरत है नी। अन थारी भाभी सोन सोने गहूं वाली बोरी में रुपया 50,000 भळे घातिया गड्डी। अरे। ले दे रो लूण मिर्च लावण ने थारे 12 महीना खूटे कोनी। खमा। अन पाछो जान गोडों बीच में माथो घात नैनक्यो भाई, मोटोड़ो भाई, मोळो पड़न भळे आंगणे बैठो। अरे। लुगाई के आओ मारे पीर गया था, गाडो भरण धान रो भळे मोळा कीकर? खमा। के मोळा कहूं ओ टाबरों री माँ, थने बात कहूं करूं। हूँ आधे टेक गयो न हवळी ऊपर मारियो झपाटो। अरे। बळद गाडो न हैंग लेन उड़ गई आकाश।